सांस्कृतिक अनुसन्धानकर्ता एवं वरिष्ठ चित्रकार एकाराम सिंह मदुगु दत्या दये धुंकूगु दु। सिंह वंगु 2078 साल जेठ 24 गते कोरोना ल्वय्‌या कारण मदुगु खः। वय्‌कलं नेपाल भाषा ख्यः व नेवाः समाजय् बियादीगु योगदानयात लुमंकाः थीथी संघ संस्थां स्मृति लिसें श्रद्धाञ्जलि ज्याझ्वः याना वयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् वंगु 24 गते वय्‌कःया दकिला खुन्हु नेवाः भलिन्तरं श्रद्धाञ्जलि सभा ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु दु। श्रद्धाञ्जलि सभा ज्याझ्वलय् ब्वति काःपिन्सं सिंहयात लुमंकाः वय्‌कःया किपातय् श्रद्धाया स्वां देछासें मौन धारण याःगु खः। श्रद्धाञ्जलि ज्याझ्वलय् नेवाः भलिन्तरया नायः मनोज नेवाः खड्गी, वरिष्ठ संग्रहालयविद् जुजु डंगोल लगायतया व्यक्तित्वतय्‌सं मदुम्ह सिंहं थःगु जीवन काछि यानादीगु योगदानया बारे चर्चा यानादीगु खः। नेवाः भाषा तजिलजिपट्टि तसकं हे तसकं हे च्यूताः व्यक्तित्व नं खः। खड्गी समुदायया म्हसीकायु खँ ल्हायेगु खःसा 12 म्ह नायःतय्‌गु छगू स्केच झीगु ख्वालय् वइ, झीगु दिमागय् वइ, मखु ला। तले जुइ वनीपिं 12 म्ह नायःतय्‌सं पुन्हिगु वसः, कपालि, अयुपति लंयु आकार वय्‌कलं स्केच यानाः दय्‌काब्यू धायेबलय् थ्व छगू आजीवन जक मखुत, मरणोपरान्त जक मखुत, सदा सर्वदा ल्यनेगुपति खँ खत नि। मखु ला, एकाराम सिंह जु कम्युनिटी पासा नं खड्गीतय्‌गुपति स्केच याये फु धायेबलय् थ्व थें न्याःगुपति सम्बन्ध बांलाः कम्युनिटी मेगु दइ मखु थें जिं ताय्‌का का। छता व, छता नेवाः भोलन्टियर्स धकाः झीसं थन आयोजना यानाच्वना। उकियागुपति लोगो वय्‌कलं डिजाइन यानादीगु। अले जिमि नायःजुं नं छगू परिकल्पना याःगु, थ्व मिस्तय्‌त भतिचा झीसं अपलिफ्ट यायेमाल, तालिम बीमाल धकाः मय्‌जु खड्गीगुपति अवधारणा पिकाःबलय् थन पासा किजा दु रामकृष्ण, इपिं नाप मिले जुयाः थ्व ज्या यानागु। व मय्‌जु खड्गीगुपति स्केच नं हे एकाराम सिंह दाइनं यानाब्यूगु। मखु ला, थथे जुइमाः, झी मिस्त धइगु थथे जुइमाः धकाः। आः अय् खँ यक्व हे यक्व हे थासय् वय्‌कलं योगदान याःगु जिं स्यू, मखु ला। ज्यापु संस्कृति विकास कोषय् यक्व हे वर्ष वय्‌कः च्वनाः ज्या यानादिल। अले जितः छकः चाहिँ सम्मान याःगु, जितः खास त सम्मान याइ मयः धकाः जिं धायेगु याना, तर वय्‌कलं जितः ज्यापु संस्कृति विकास कोषयापाखें युवा सम्मान यय्‌कः ल्हाःगु थें च्वं। थ्व किताब पिहां वंगु दु। सायद आःया 30 गते नेपाल वाङ्मय अनुसन्धान केन्द्रं नं झीथाय् लाइब्रेरी 30 गते कार्यक्रम यायेत्यंगु दु। उकिं नं वय्‌कःपिन्सं नं किताब पिकयात्यंगु दु। थ्व पुताया किताब पिकायेबलय् झीसं छु बानी, झी फ्री ब्यू बानी। किताब सुनानं न्यानाः ब्वने बानी मदु, व दक्वसियां फ्री यायेमाः। छाय्‌धाःसा झी अमेरिका there is no free in India धाइ। अन फ्री सुं नं मदु, छुं there is everything you have to pay cost। अन थथे सितकं ध्यबा बानी हे मदु, पुतायाके ध्यबा पुले। छाय्‌धाःसा थुके पुतायाके मेहनत जुयाच्वंगु दु। थुके पुलेमाः। अय्‌जूगुलिं जिगु छगू इनाप छु धाःसा शर्मिला जी दु। अले मेपिन्सं नं यदि थःगु एकारामजुया नामय् चाहिँ पिकाः पिहां वःगु खःसा, उकिया रोयल्टी ला एकारामजुया नामय् तयातःगु मदु जुइ सायद। रोयल्टी चाहिँ प्रकाशकं तल जुइ। तर एकारामजुया नामय् तसें एकारामजुया परिवारयात थुकिं गुलि पर्सेन्टेज जुइ। ज्याझ्वलय् एकाराम सिंहया जहान रति सिंहया नं ब्वति दुगु खः।